एत्ते कन मड़वा काटे हे तुमन हा। सामने में। अरे बुआ, उधर देखो बुआ, सामने देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी के न्यू ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कल मैं आप मन ला नहीं बता रहे हैं कि का होने वाला है करके। तो संगवारी हो, आज मोर भाई के बड़े मामा के बेटा के मड़वा गड़िस हवय, मतलब शादी होने वाला है। तो शादी के आज पहला दिन हरे, तो वीडियो ला एंजॉय करो संगवारी हो। और हमर धीवर समाज में कितना कितना कल्चर, कितना कितना रीति रिवाज होथे, हमन देखथन। आगे वीडियो में बने रहो, ठीक है। खाना सब्जी बनात हे भाई, और पीछे का आप मन ला दिखात हूँ मैं, ठीक है। चलो, बने रहो ब्लॉग में आप मन। कथी करत है? लग रहे। जी लेके जात हूँ, भात पसाना है माँ, है ना। आवाज ला कम करिस लटपट के, इतना टाइम ले आवाज कमे नहीं होत रहिस। चल नहा धो, नहा दिस ले, चल मैं नहा जात हूँ। वाह, जल्दी आवा। कतना टाइम में परघाहा वो? जल्दी परघावा चला। चलो परघाने चले, हमन मड़वा परघाए जाथन अभी। गाड़ी किसका है? होगा किसी का। सब भाई, एक आप पत्ता लेके आ नहीं। ये डूमर तो है, तो अन्य पत्ता है लगाते। अरे ऊपर। कार में लेके आए मड़वा टोर के मन। ठीक है, इतना झन हेवा परघइया। ए बिट्टू इधर आ। यहाँ भी तू आ मेरे पास आ। करते रही से भाई। कार में तो कार में मन तुम मड़वा टोरे के इसलिए बतागा। ट्रैक्टर वाला अंदर है जी। ले आओ, आओ। अब इच्छे तोड़े जाइए, उधर बता। ये डूमर नो है वो तो। अरे जामुन है, ये दे जामुन डूमर है। और हाँ, जामुन है, जामुन है, डूमर लाना नहीं तू कहीं। कहाँ से? वो दे, ये जामुन है। जामुन तो है। जामुन है, अरे डूमर है, अरे। कर रही थी। गाड़ा रही थी तो गाड़ा चक्का। नहीं, वो ट्रैक्टर डिग्गी। गाड़ा तो लोग करते। तो डिग्गी में जीजा है। कहाँ है डूमर? बताओ ना, मैं टोर के लात हूँ। ये देते हैं। तो कौन है? मैं चिन्हे नहीं हूँ ना। ये तो नान कुटिया के यहाँ पे दो है रे। हो गया, हो गया, रहने दो। ये देखो, संगवारी हो, हमन आए हन अभी मड़वा परघाए, उहू में देखो कार में लेके आए हे मड़वा ल काट के हमर जीजा मन हा अउ भाई मन हा। तो अभी नहा धो के जस्ट मैं रेडी होए हूँ, फिर एती आए हूँ, कंघी वंघी नहीं करे हन, परघात के चलो दिखात हूँ। पीछे करेंगे ना। महू करा का? काला तो। लो, लो। कैमरा। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। लेकिन सब कुछ तो लेके चल, तो मैं कैसे जाऊँ? जल्दी कर, बात कम कर, काम ज्यादा कर, चल। अंबर को बुला, अंबर को बुला, ले रहने दे। अंबर को बुला, अंबर को, है ना, जो है उसको बुला। अरे कार में नहीं करेगा, तुमन कार के थोड़ी पूजा करथे, पेड़ के पूजा करथे, पेड़ के करा। पेड़, पेड़ पे भी लगाओ। हाँ। पेड़ को नहीं लगा, जो भी हो। गाड़ी बस का लगा। ले तो मैं। हो गया ना, ज्यादा मत कर। हो गया, हो जाएंगे। कहाँ जाएंगे? जाएंगे ना कहीं। मैं भी जाऊंगा। घूम कर आज का देवा, घूम का अगरबत्ती का जलावा, और ये का गुड़ लगा साक्षी, गुड़ डाल, गुड़ डाल, उसमें अगरबत्ती जला, बस बात खत्म। पानी अर्पण करो, पानी अर्पण करो। जा, जा, पूरा कार को गंदा कर दिया इसका। अपना कार को अंदर रखे, तेरा कार को गंदा कर दिया। तो टेढ़ा है, जीजा तो जीजा इसकी गाड़ी लेते हैं। फोटो खिंचा ले। अश्विनी, सामने में। अरे बुआ, उधर देखो बुआ, सामने देखो। बस, ऐसे दो चार ठो फोटो हो गए बस तो। कहाँ का पता नहीं, इन्फॉर्मेशन में है। जितना अगरबत्ती जल रहा है ना। एडिशनल एंड ऑगमेंटेशन। सब कोई करते। समोसा ले गए स्वीटी संगवारी हो, देखो रुकवा के। गाना वो गावा नहीं। गाना तो आता है। हमन नहीं आवे। माहौल नहीं आवे। कोई जना उन्हें डोकरी मन आथे गा। गाना तो बढ़िया। चला, चला, गावा, गावा। आमा लगई हम के कती अउ केवरा, के कती अउ केवरा के कामा लगई हम। दारे देवता हो कामा। सुंदर। हाँ। जय हो काम लगई हम सुंदर। देखो कितना मस्त है हमन के। अच्छा, भगवान के पास आगे पर्रा हा। ले, ठीक है। पर्रा पलंग नीचे आ जाइए, देख। ये देखो भगवान। हाँ। वही लेके जाओ, किनारे किनारे से रख दूंगी ना। पकड़, लेके जा रही हूँ मैं बैग को। त संगवारी हो, चलो हमन परघा के आ गए। तू अकेले अकेले खा स्वीटी, अकेले अकेले खा। अकेले अकेले खा। चलो तो सामान पहुँचाता हूँ मैं यहाँ। और स्वीटी नहीं खाए पूरा भात में। मैं यहाँ खाऊँ ना, मैं यहाँ आधा करे। चला। ना हो भैया, ना, ना। ओके, रेडी हो गए। ये देखो, मोर नाना है और ये मोर नानी है, नानी। ऐसे ही मेरे को समोसा नहीं अच्छा लगता, आलू बोंडा लेती तो। नहीं, नहीं, तू खा, खा। इतना छोटा छोटा, अरे यार, ये कितने रुपए? ऐसे ही मिलता है। समोसा बिलासपुर में 10 रुपए के चार ठो मिलथे। तू भी खाएगी? स्वीटी पास दो ठो, थोड़े ले। तो तेरा उपास नहीं है? मैं उपास क्यों रहूं? हाँ, तो तेरा काहे रहेगा उपास? तो 10 के चार ठो समोसा जितकी में बड़े 1 रुपये मिलथे हमर गांव से नहीं, यहाँ 10 के चार ठो मिलथे संगवारी हो। अब परघा डालेन। टाइम हो गया, 11-12 बज गया। लो ठीक हो, लेके आओ, लेके आओ, जल्दी लेके आओ। एत्ते कन मड़वा काटे हे तुमन हा। एक ट्रैक्टर काट के लाना रिहिस। हाँ, चल। नहीं, नहीं, रुका, रुका, रुका। पानी छींचे ना वो, जल्दी। पानी ला। धरना मड़वा। ले चल, छींच, छींच, छींच। आ घर में घुस गिस बिना छींचे रे ना। चलो, छिंचा गे। ए दे, ए दे, रखा है जगह। एक ट्रैक्टर लेके आए हे जीजा। तो का, एक ट्रैक्टर ले कम हे, इतना कर मड़वा। अभी अउ लेके आत हे। अभी अउ लेके आत हवा, ननद के चे। हो गई। रिक्शा में भर के हो? कहाँ? संगवारी हो, अभी देखो किचन में हूँ और ना तीन ट्रिप चाय बना डारे हूँ, ये चौथा ट्रिप है, लेकिन इस बार जो चाय बनाथे वो स्पेशल है, मतलब दूध के चाय बनाथे। हाँ, दूध के चाय बनात हूँ। दूसरे ये भाई योगिता भी यार मोर हेल्प करत हे, देख सकत हो। ये काय है? काय है? योगिता मोर बेटी है, ऐसे मतलब कि समझ जहा मौसी बोलथे मोला है। तो अभी हमन के दूध के चाय बनात हे, दिखाओ आप मन बैक कैमरा से दिखा दो, ठीक। ये हम लोग चाय पत्ती इसमें ज्यादा डाल दिए क्या? चाय पत्ती ज्यादा डाल दिए क्या संगवारी हो? बस हो गई, हो गई। चलो आप मन ले जाता मैं, हाँ, चाय। इधर तो क्या है? मैं इधर बोल रही हूँ, इधर। तो वीडियो ला एतके दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू और चैनल लाइक, सब्सक्राइब और कमेंट कर दूहू।